ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय। शिरः पातु महादेवः, नेत्रे पातु त्रिलोचनः, कर्णौ पातु शिवः शम्भो, हृदयं पातु नीलकण्ठः। ॐ नमः शिवाय।
शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः ॐ नमः शिवाय
शिरः पातु महादेवः नेत्रे पातु त्रिलोचनः कर्णौ पातु शिवः शम्भो हृदयं पातु नीलकण्ठः